राम राम संगी हो, जय जोहार। राम राम संगवारी हो, जय जोहार। मैं पूर्णिमा स्वागत करथों आप मन के नवा दीपमा सीजी ब्लॉग में संगवारी हो। और शाम के बजत हे 6 संगवारी हो। और आज मैं जात हूँ समर छुट्टी मनाए अपन मइके। अब कितना दिन के लिए जात हूँ वो तो वहीं जाके पता चलथे संगवारी हो। सोच के जात हूँ कि इतना दिन रुकूँ कहिके, और रुक ज़्यादा दिन जात हूँ मायके ना। और संगवारी हो, मायके जाए से पहले जो खुशी होथे ना, मतलब आप, मतलब बता नहीं सकूँ कितना खुशी होथे। मतलब बताए के बात ही नहीं, हर लड़की जानथे कि अपन मायके जाए से पहले कितना खुशी होथे। तो महूँ ल बहुत खुशी होथे संगवारी हो। और आज के ब्लॉग में आप मन बने रहिहा इसने सीजी ब्लॉग देखे बर। और संगवारी हो, आप मन के बहुत बहुत धन्यवाद कि आप मन धीरे धीरे करके दीपमा सीजी ब्लॉग में जुड़त जात हे संगवारी हो, ओखर बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। और संगवारी हो, अगर आप मन ला सीजी ब्लॉग बहुत अच्छा लगथे तो मोर जो भी वीडियो होथे ब्लॉग, ओला लाइक शेयर जरूर करे करा संगवारी हो। और अगर चैनल में नया हो तो चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर ले करा इसने सीजी ब्लॉग देखे बर संगवारी हो। और गाँव के दो चार झन मन देखत हे ना संगवारी हो, तो थोड़ा से अजीब लगत हे बोले में। खैर, चला संगवारी हो, तो आप मन बने रहिहा ब्लॉग में, मिलथन थोड़ा देर बाद। हमारे को कुआं कुआं जाना था। देखो संगवारी हो, पूर्णिमा डैम दिखाई। आनंद स्वीट्स। अर्पित, इधर देखो बेटा। गिर जाएगा, बुलक जाओगे उसमें से, है ना? देखो, पीछे चलो, चलो, आद्या, अर्पित, पीछे चलो बेटा, आ गई तेरी मम्मी, पीछे चलो, भागो, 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 भागो। जल्दी, जल्दी भागो, आद्या, अर्पित, पीछे भागो। देखो, संगवारी हो लेके आ गए। पीछे जाओ बेटा, पीछे जाओ, पीछे जाओ, जल्दी पीछे जाओ। पीछे जाओ, पीछे जाओ बेटा, पीछे जाओ, तुम भी पीछे जाओ। पीछे जाओ न बेटा, भाई अकेले हो जाएगा। फोन खींचो मत ना, रुको न भाई, अब खींचो। शाबाश। जा ना आद्या, भाई अकेले तो चल जा। देखो संगवारी हो, लेके आ गए। करत हे। जाओ ना रे, आंगन में खेला, जाओ ना रे। जा, जा बेटा, चला, आंगन में खेला। अच्छा, जाओ, आंगन में खेला, जाओ। अउ संगवारी हो, बिहन्ना के राम राम, जय जोहार। मइके पहुँचे के पहली दिन संगवारी हो, अउ देखा चलत हे लइका मन के नाश्ता। तो देख सकत हो संगवारी हो, अभी चलत हे मैगी पार्टी। बाबा मन बैठे नहीं, साधु संत मन बैठे हैं, देखिए बाबू जी। हाँ, मैगी पार्टी चलत संगवारी हो। कौन है भाई जो दिन भर चिकन चिकन देख रहे हैं? आदि भैया। हाँ, चिकन इतना पसंद है, दिन भर चिकन चिकन वीडियो देखते हैं। चिकन में तो बदबू फैलती है। मैं भी नहीं खाता। वेरी गुड बेटा, नहीं खाते, बहुत अच्छी बात है, बहुत अच्छी बात है। मेरी आदत तो होशियार है, सब जानते हैं। मैं भी नहीं खाती। बहुत अच्छी बात है। और अंडा खाती है? अंडा? हाँ। मतलब एग? हाँ। एग में तो पक्का एग बनता रहता है। खाती हो कि नहीं खाती हो? खाती हूँ। हाँ। मम्मी बनाती है पक्का। कोई बात नहीं, अच्छी बात है। संगवारी हो, लाडो पापा घर जाथे। हाँ, राधे राधे जी, जय श्री राम। बोरोलिन पूछत हे भाभी। संगवारी हो, हमर दीदी हो गे शुरू खरीदारी करे बर दुकान म। चूड़ी लिही अउ लिपस्टिक ले डारे ना दीदी। चूड़ी तो मैं भी लूँ यार, मोर अम्मा भी बोलिस मोरो बर अच्छा रही चूड़ी लाबे। मेटल के नहीं पहनो, कांच के चूड़ी पहनथे। हाँ बेटी। मोर मोबाइल कहाँ हे? मोर लइका ला फोन नहीं रहा। तो संगवारी देखा, संझा के बनत हे चावल के रोटी, ये बना दी दीदी, और चटनी भी पीसी ही दीदी। हमन आए हन बिल्हा के राधा कृष्ण भगवान के मंदिर। चला संगवारी हो, आप मन ला भी दिखाते हैं हमर बिल्हा के राधा कृष्ण के मंदिर। हाँ, कहाँ है? हाँ, जब बतावे तो। कहाना के मंदिर। ये देखो संगवारी हो, हमर बिल्हा के श्री कृष्ण और राधा जी के मंदिर। जावा, देख के आवा, जावा। अरे देखो संगवारी हो, बहुत पुराना मंदिर है। हाँ, बहुत सुंदर है। हाँ। ऐसा? हाँ, वो हनुमान जी हैं बेटा। अच्छा, हाँ, उधर देखो, उधर जय करो, जय। शिव जी भी बैठा है। अच्छा, जय हो शंकर भगवान।